काहो मोदी चाचा और योगी चाचा, सावन खत्म हो गईल, अब कहाँ जात बारू हो? अरे खेसारी बेटा, तू न जानत बारो हो, जात बानी योगी जी के बाबा धाम लेकर के। 2024 में प्रधानमंत्री योगी के बनावे के बा। ई तो बहुते खुशी के बात बा हो मोदी चाचा। ई तू सही बात कह तारे हो मनोज बेटा। जात बानी भोला बाबा से दर्शन करके आवतानी। 2024 में प्रधानमंत्री बन गईल न तो पूरा इंडिया के हिला दे। आहो योगी चाचा, बिना अभी जीतले कह तारे पूरा इंडिया के हिला दे। अभी जीतवा कि ना उहो भरोसा नइखे बा। अरे खेसारी बेटा, जीती काहे न हो? अरे खेसारी बेटा, जरूर प्रधानमंत्री बनी हो और पूरा इंडिया के भी हिलाई। आई लगी भोले बाबा से दर्शन करे जात बानी।